हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो? ठीक ठाक सो सारे मौज जोग में? तो मैं तो आज ठीक सूं नहीं, जुकाम हो रहा घणा करड़ा। सारी रात गई बरैन हुई, नाक रुक ज्या जब भाई, मुंह तो ढक ल्यूं तो खुल ज्या, और उघाड़ दिए फिर रुक ज्या। मुंह ढकी मन्नै सांस कोनी आवै, नींद ना आवै। तो सारी रात न्यूए गोहा छीछी रही सै। और ब्लॉग आज कोई था नहीं। काल की आसू कोनी जुकाम हो रहा जोर का, तो कोनी बण्या काल भी कोई। काम तो करणा पड़ै, यो तो जरूरी हो ज्या है। अर यो कोनी करण नै जी करया वीडियो आला काम। तो आज एक बेटा का जन्मदिन सै, आंसी सहरान नाम तै आईडी सै, उस लाडो का कमेंट आया था, अक आंटी मेरा भतीजा का जन्मदिन है काल, अर भतीजा का नाम सै योगित पुनिया। तो बेटा योगित, जन्मदिन की बहुत बहुत मुबारकबाद। मेरा बेटा नै ढेरों शुभकामनाएं, अपणी जिंदगी में सारे सुख मिलै मेरा लाडला नै, पढ़ लिख के नै नाम रोशन कर दाऊं अपणा माँ बाप का, बढ़िया नौकरी पर मिलै, सारे सुख मिलै मेरा बेटा नै, अपणी जिंदगी में जो चाहवै वो अपणा प्राप्त करै। तो बहुत बहुत मुबारकबाद मेरी लाडो तन्नै भी अपणा भतीजे के जन्मदिन की। अर दाऊं अपणा जांदी होगी जन्मदिन पर, अक कोन टेम जाण का। जाओ तो अपणा हंसी खुशी अपणा जन्मदिन मनाइयो, पूरा परिवार मिलके नै, अर अपणा न्यूए हंसदे मुस्कुरांदे रहियो। मेरा बेटा का दिन दुगनी रात चौगुनी उन्नति होवै जिंदगी में, अर हजारों साल उम्र लागै। तो भाई, न्यू कहा करैं, बोले पहला सुख निरोगी काया, अर दूजा सुख पास में माया, अर तीजा सुख पुत्र की छाया। तो निरोगी काया तो किसे की सै कोनी। आज मेरा नाम ल्यूं तो मैं अक कोनी मेरी, किसे की भी कोनी पावै। सब बने हुए टसकदे हांडैं हैं। के खाण पाण चाल गया, के सौदा चाल गया यो। अर एक न्यू कहा करैं, कितना डरेगा ना माणस, वो डर म्ह कै लिकड़ेगा। तो म्ह कै लिकड़ ज्या सै डर, छक्की न परहेज करे ऑपरेशन आले। Our new डरदी डरदी नै कुछ दिक्कत ना हो जा, कुछ रह ना जा। 5 महीने हो गए थे ना जब लागी थी बोझ बाझ ठाण थोड़ा थोड़ा। अर सोली साइड नै पेट में नीचे जमा नाड़ां बांधां सां, आड़ै सी मोटा तो हो रहा सै पेट, लटक रहा सै, तो ये ओड़ सारी गांठ बण ज्या है। घणी हांड ल्यूं सूं ना, तो वा जोर की दुखण लाग ज्या। न्यू सारा दिन काम धाम चाली जा ना, सारा दिन हांडी जा, तो सारा इस सोले पां में भी अर सारा इस पसवाड़े में आड़ै कै सारा दर्द हो ज्या है। अर ऊं कम हांडूं भाई, दो चार काम कर लिए, एक दो काम कर लिया, लोट गई, तो गांठ दुखै, दुखै तो फिर भी। तो इब देखो, आज जाया जागा, आज आसंग तो होगी जाण की, जी सा करेगा तो जाऊंगी ना, फिर तड़के देखूंगी। अर बेरा न मेरा मेरा हो रहा सै यो, बेरा न सब कै हो सै, इब बेरा न इन बातां का। वो पलड़े माणस कहा करदे, बोले, न्यू कोनी करे, न्यू कोनी, न्यू सहज चाल बेटी, न्यू किसे के फेरे फेरे हों थे, जब वा छोरी तावली तावली चालै। तो बोले, आस्ते चाल, आस्ते चाल, तन्नै बेरा कोनी, सहज चाल्या कर फेरयां पै। बाबो न्यू बोले, मेरी ना रोज फेरे लिए सैं, अक बेरा हो इसनै, अक सहज चाल्या कर, अक तेज चाल्या कर। तो भी के रोज होए थे ये बिघन, बेरा कोनी। पाड़ांगे बेरा तड़के भ्याणी जाके ना। आज तो आसंग सी कोनी ना, जी राजी हो, आसंग ना हो जब कोनी। लिकड़ण नै जी करै घर तै, न्यू भी घर घसणू हो रही सूं मैं तो, लिकड़्या ही कोनी जांदा जमा ए। अल्ट्रासाउंड करा के आऊंगी, उसमें लागेगा ले बेरा के सही होगी, कोई नस नास फूलै सै, अक के दिक्कत होवै सै। तो कोई कह दे सै जरा करवाया छोड़े जा, कोई कह दे सै आड़े दिखा ले, तो देखांगे, देखां कित बात बनेगी, कित जाया जागा। इसका आ गया, गोरी में आ गया ट्रैक्टर, अर म्हैंस बंध रही सै। ज्यां तो पी पी मचा रहा है कपिल, बल्कि छो में आ गया। न्यू बोल्या, हाँ, इब ना जाइए और ना संभालियो, पाल ल्यो दाऊं सिर पहले की ढाल, अर फिर दाऊं हो ले ना, जब जाइयो और जब दिखाइयो। ये बालक बता न्यू डांट मारण लाग ज्या हैं, के करां। अर लिकड़्या जांदा कोनी, काम करदी करदी दोफारा हो ज्या है। तो फेर हरकत सी हो ज्या, सानिया के टाइम फेर उल्टा आणा पड़ै। वा किसे नै कहावत कही थी पहले, पहलड़े माणसां नै, कोई लुगाई रूस गी थी, काम को करन एकली घर में, तो अगले नै मुश्किल होगी भाई, क्यूकर मनाऊं इसनै। इसे भोले ढोले माणस होया करते पहले, उठ ले बोल्या, कर ले काम लायक ज्या, कोई बात ना। म्हारी तो सब किम तू सै, बोल्या तू है म्हारी भाण भाणजी, तू है म्हारी माँ, सब किम तू सै मेरी तो। काम कर ले उठ के। तो भाई बाहर जाण आली भी मैं, काम करण आली भी मैं, के करां, भाजणा पड़ै फिर काम के टाइम पर। तो इब एकली सूं मैं तो आप सारे कामां की दिक्कत हो ही जा है एक माणस नै तो। दादी तो डांगर डूंगर खोलै कोनी, बंधै कोनी, भीतर तो हो तो न्यू सै संभाल भी ले, किम कर भी दे, बाहर गोरी में बांधण लाग गई। जाड्या में सारा जाड्डा अर कच्चा में गोरी में बंध जाएंगे। शनिवार को सुहांडी वार सारी आकड़े में बांध दिया भीतर। अर इब तड़कै बांध दिए, चरा की प्या की बाहर। जुकाम तै अच्छा ताप चढ़ ज्या, वो बढ़िया दिख ज्या घरक्यां नै, अक इसकै ताप चढ़ रहा, आसंग कोनी, आराम मिल ज्या करण नै। जुकाम का तो ना तो बेरा लाग्गै अगले नै, ले सू सू करदा हांडै, जब तो न्यू तो बेरा तो लाग्गै, फिर दे ही ताप तो फालतू तोड़ दे सै यो। भीतर में रोक्या भी ठीक कोनी। गोली दवाई लेवो तो आजकल लेण तो लाग गे ना, पहले डॉक्टर न्यू कहंदे जुकाम की कोई दवाई कोनी होंदी। अर इब तो जुकाम होया अर गोली लेण भाजे। क्यों ऊं ही टसक दे हांडी जा, दोबली दो साढ़ हो जा फिर। वो होया पाछे फिर और फालतू दिक्कत हो जा। पांडा भी ना छोड़ता कई कई दिन बिना। ना पहले के हुंदा, न्यू ही सीत दही ले ही जांदे, न्यू ही घी खाई जांदे, अर हो जांदा दो चार दिन में ठीक। अर इब कोई सी चीज मत ले ले, जाम बैठ जा अगला के छाती में, सांस के ले ले मेरा तलाकी। इसा हाल हो जा। अर मैं तो आप परहेज परहेज मामला में नकटी ए सूं, कोनी बण। सारी की एक बड्डी बाहण सै वा, मेरी माँ पर सा। अर एक माँ, हम तो दो तो घणी, सारे एक और है गुड्डी भी। इसी है, दो राख्या कर परहेज पूरे अपने। अर तीन कोनी राखां जमा ए। वो बड़ली तो न्यू करया करै कि मैं खा पी लूं अर फिर दिक्कत हो जा ना, बताऊंगा कोनी अक या इस चीज तै होई सै। खा ले, कोनी डट्या जा, देखी जाएगी, अपना लुकमा राख लिए, जै किमे हो गया तो दिक्कत, अर ना हो जा तो और भी बढ़िया। तो वो ही काम मेरा सै। को परहेज करे जा, न्यू कोनी भाई खाणा खातर घणे मरां, वा भी कोई बात कोनी, बस न्यू हो जा के हो था, खा ले न, ले ले न। अर इब सेधण लागेंगी ये चीज, जवानी पर का कोई और टेम हो है, उस मत न्यू कहा कर, काकर भाठे भी गळ्या कर। अरे बड्डे हो गए तो इब सेधण लग गई सारी चीज। इब तो के सेध ज्या न्यू नी बेरा, मन्नै तो दूध भी सेध ज्या है, लहसुन भी सेध ज्या है, और ये गोभी, मूली, ये तो सेधै ही सेधै, जब सेध ज्या। तो भाई काम कर ल्यूं कुछ, सांझ होगी, वार होगी, रोटी बनाऊंगी सब तै पहले तो, और फिर और काम करांगे, देखांगे किस काम करण जी करेगा। तो फिर तो राम राम सारयां नै, और वीडियो नै देखियो इसी सै। आज तो सै के बातचीतां की, कि मैं के गाण लाग ज्यां, के पावै, वो तो पाछै सुण्या करूं, जब बेरा लाग्या कर मन्नै भी। लाइक कर दियो, चैनल नै सब्सक्राइब कर लियो, कमेंट करके बता दियो। अर इब मैं तोड़ ल्यूं अंगड़ाई थोड़ी सी, और शायद एक घाम सेक ल्यूं बाहर जाके, फिर थोड़ा जाडा उतर जाएगा ना, फिर स्कार्फ नै भी खोलूंगी, कानां में दर्द हो ज्या है। तो इब राम राम सारयां नै।